पालंग पनीर बिना पियाज रसुण रे बनैबी केमिति बनाउछि आ को प्रोसेस रे बनाउछि चलंतु देखिबा। पालंग को ये भलसे धोई धोई नहीं जाइछि। तापर कढ़ी रे पानी दे देबा। पानी गरम हेले पालंग को दे देबा। पालंग भलसे सिझी साझी गले ताको गोटे जार को काढ़ी नबा। भलसे ताको पेस्ट कर नबा। पेस्ट हो गला परे कढ़ई बसेबा। कढ़ई गरम हो गला पर तेल दे देबा। तेल दे देला पर जीरा सुखला लंका एमती छिंडे कि नहीं जीवा। भलसे फुटी गला पर कौन करबा पेस्ट करके रखिथिबा पालंग को ढाई नबा। भलसे फुटी की पालंग पेस्टा भलसे फुटी गला पर लूण दे देबा। लंका गुंडा दे देबा। आलू पनीर भाजी रखिथिबा दे देबा। भलसे सिझी गला पर धनिया पत्र दे देबा। एबे पालंग पनीर हो गला रेडी बिना पियाज रसुण रे पालंग पनीर।